ंडिया रेस्टोरेंट मां आहियां सजाद हुसैनमाला ऐं अॼु असांजी क्लास नाइन जी केमिस्ट्री चैप्टर नंबर फोर में टॉपिक आहे टाइप्स ऑफ केमिकल बांड टाइप्स ऑफ केमिकल बांड जेका आहिनि उन्हनि जे अंदरि कैटेगरीस टे आहिनि टे टाइप्स आहिनि बांड जा असां लेक्चर नंबर हिन पार्ट वन में एक्सप्लेन कंदासीं हिकिड़ो टाइप बांड जो ऐं हुन खां बाद में जेके ॿ टाइप्स आहिनि उहे स्टेप बाए स्टेप टॉपिक वाइज़ असां पार्ट टू में पार्ट थ्री में एक्सप्लेन कंदासीं ऐं हुन खां बाद में अॼु जेका असांजो टॉपिक आहे उन टिनि टाइप्स मां पहिरां असां नाला लिखी छॾूं था त उहे टे टाइप्स जा जेके बांड आहिनि असां कहिड़ा कहिड़ा एक्सप्लेन कंदासीं नंबर वन आहे बांड जो टाइप जेको आहे उहो टे टाइप्स हूंदा आहिनि बांड जा नंबर वन आयोनिक बांड आहे ऐं उन खां बाद में नंबर टू जेको आहे उहो आहे कोविलेंट बांड नंबर सेकेंड में कहिड़ो आहे कोविलंट बांड डिस्कस कंदासीं नंबर थर्ड में जेको आहे उहो आहे कोऑर्डिनेट कोविलंट बांड जंहिंखे डेटिव कोवेलंट बांड बि चइबो आहे कोऑर्डिनेट कोवेलंट बांड ही एक्चुअली डेटिव कोवेलंट बांड बि सॾाईंदो आहे त ही टे टाइप्स आहिनि बांड जा टाइप्स ऑफ केमिकल बांडिंग में ऐं अॼु असांजी जेका टॉपिक आहे टिनी मां उहा आहे आयोनिक बांड हाणे आयोनिक बांड जो बियो नालो जेको आहे आयोनिक बांड खे ॿियो छा चइबो आहे इलेक्ट्रो वेलंट बांड इलेक्ट्रो वेलंट बांड आयोनिक बांड जो बियो नालो अथव इलेक्ट्रो वेलंट बां्ड अड़े किस्म जो बडो किन भी एटम आइटम विच में बाय द ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन थे या इलेक्ट्रॉन ट्रांसफर करण से थे या पॉजिटिव नेगेटिव चार्जि अपेयर थे टे तो अड़े किस्म बॉन्ड के चए बोनिक बॉन्ड द टाइप ऑफ केमिकल बॉन्ड विच इज फॉर्म्ड बाय द ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन्स इलेक्ट्रॉन्को बांड इलेक्ट्रॉन के ट्रांसफर थे, थे बिटवीन द एटम एट विच में ओके केन वन एटम ट्रांसफर इट्स इलेक्ट्रॉन एटम इलेक्ट्रॉन ट्रांसफर कह एन अदर एटम कें बे एटम ना एंड कैरीस पॉज़िटिव चार्ज लाज़मी आहे जेको एटम पंहिंजो इलेक्ट्रॉन दे थो उन ते पॉज़िटिव चार्ज अपेअर थी वेंदी हुन इलेक्ट्रॉन ऑलरेडी घणा हूंदा आहिनि जंहिं डोनेट कंदो आहे जॾहिं हू इलेक्ट्रॉन डोनेट करे थो त हुन आइटम खे छा चवंदासीं असां डोनर आइटम आहे जॾहिं वरी ॿियो कोई आइटम इलेक्ट्रॉन वठंदो आहे नेगेटिव चार्ज अची वेंदी वेन एन आइटम गेन द इलेक्ट्रॉन देन इट कैरीज़ नेगेटिव चार्ज जॾहिं ॿियो कोई बि आइटम इलेक्ट्रॉन गेन कंदो आहे नेगेटिव चार्ज अपियर थी वेंदी जेको गेन कंदो उनखे छा चवंदा हुआसीं असां इहो असेप्टर एटम आहे हा। हाणे असेप्टर एटम ते नेगेटिव चार्ज ऐं डोनर एटम ते कहिड़ी चार्ज अची वई पॉज़िटिव चार्ज अची वई एटमनि ते मौजूदु अहिड़ी पॉज़िटिव ऐं नेगेटिव चार्ज अपेयर थियण खां पोइ हिकिड़े स्ट्रॉन्ग फोर्स पैदा थींदो आहे ॿिनि एटमनि जे, जे विच में चए थो देन एटम्स ऑफ आइन्स जेके पॉज़िटिव आइन ऐं जेके नेगेटिव आइन्स ठहिया जंहिंखे केटाइन ऐं एनाइन चवंदाऊं असां होल्ड टुगेदर उहे पाण में मिक्स थी वेंदा हिकु ॿिए सां चिपकी वेंदा वॾी ताक़त सां जंहिं ताक़त खे इलेक्ट्रोस्टेटिक फोर्स चइबो आहे इलेक्ट्रोस्टेटिक फोर्स कहिड़े क़िस्म जो फोर्स हूंदो आहे द टाइप ऑफ फोर्स विच होल्ड द पॉज़िटिव ऐं नेगेटिव आइन्स टूगेदर अहिड़े क़िस्म फोर्स जेको पॉज़िटिव ऐं नैगेटिव वारे चार्ज वारे ऐटमनि खे पाण में, में मज़बूतीअ सां झले बिहे उन फोर्स खे चइबो आहे फोर्स जेको आयोनिक बॉन्ड में पैदा थींदो आहे असां पढ़ी आयासीं त बॉन्ड छा खे चइबो आहे आयोनिक लफ़्ज़ जी माना हूंदी आहे आइन्स ऐं आइन्स असां ॿिनि क़िस्मनि जूं पॉज़िटिव बि हूंदियूं आहिनिस ए नैगेटिव भी थन्दन बाकिी बांड शे एक्चुअली बांड यो बो कुछ भी कान् को ही फोर्स ऑफ अट्रैक्शन अस इंट्रोडक्शन में भी एक्सप्लेन कर उ फोर्स जो बिन्न आइन्स के बिच में लगे पॉजिटिव नेगेटिव आइटम के विच में लगे उन आयोनिक बांड या आ फोर्स स्टेटिक फोर्स चेबो आके में कुछ एटम्स होंदा डोनर कुछ होंगे असैप्टर हाँ डोनर शेबो है डड़ इलेक्ट्रॉन के याद एटम जेको आइटम पंहिंजा इलेक्ट्रॉन ॾिए थो उनखे डोनर चइबो आहे ऐं हीअ आहे वठंदड़ इलेक्ट्रॉन वठे उन वठंदड़ आइटम खे चइबो आहे असेप्टर जेको ॾिए थो उहो डोनर हूंदो आहे जेको इलेक्ट्रॉन पंहिंजो ॾींदो उन पॉज़िटिव चार्ज अपेअर थी वेंदी आहे इलेक्ट्रॉन वठंदो आहे चार्ज अपेअर दिवा थी दि वेंदी आहे ओके हाणे बी गाल याद रखी छॾिजो डोनर आइटम जेके हूंदा आहिनि उहे मोस्टली मैटल्स हूंदा आहिनि मैटल्स छा हूंदा आहिनि इहे रिच हूंदा आहिनि तमामु घणा हूंदा तमाम आहिनि मोर इलेक्ट्रॉन्स यू कैन से इट मैटल्स जे अंदरु इलेक्ट्रॉन्स तमामु घणा थींदा मोर इलेक्ट्रॉन्स रिच इन इलेक्ट्रॉन्स लिखोसि या मोर इलेक्ट्रॉन्स लिखोसि मैटल जे अंदरु इलेक्ट्रॉन तमामु घणा हूंदा आहिनि छाजेकाणि लार्ज साइज़ जा हूंदा आहिनि लार्ज इन साइज़ उन में इलेक्ट्रॉन्स बि घणा हूंदा आहिनि साइज़ बि वॾी थींदी आहे तंहिंजे करे उहे डोनर हूंदा आहिनि तक़रीबन ऐं उनखां पोइ जेके असेप्टर्स आहिनि इहे हूंदा आहिनि मोस्टली नॉन मैटल्स जीअं गैसियूं वग़ैरह थी वियूं मोस्टली नॉन मेटल्स हूंदा आहिनि ऐं लो नंबर ऑफ इलेक्ट्रोन्स हिन में मौजूदु हूंदो आहे में इलेक्ट्रॉन्स बिल्कुलु घटि थींदा आहिनि तंहिंजे करे उन्हनि खे इलेक्ट्रॉन जी नीड हूंदी आहे जो उहे ॿिए कंहिं आइटम खां उहे गेन कनि था ऐं उनखां बाद में इहे स्माल इन साइज़ हूंदा आहिनि मेटल्स असांखे नज़र ईंदा आहिनि नॉन मेटल्स जेके गैसियूं आहिनि मोस्टली उहे असांखे नज़र न ईंदियूं आहिनि स्मॉल एटामिक साइज़ इन्हनि जी एटामिक साइज़ बिल्कुलु स्माल थींदी आहे ओके असां वटि एक हिकिड़ो मिसाल आहे त जेके कंपाउंड जे जी अंदर जिन मालिक्यूलन जे अंदर अहिड़ो आयोनिक बांड मौजूदु हूंदो आहे उन्हनि मालिक्यूलन खे छा चइबो आहे जिन मालिक्यूलन जे अंदरि आयोनिक बांड मौजूदु हूंदो आहे मालिक्यूलन खे चइबो अथव आयोनिक मालिक्यूल्स या आयोनिक कम्पाउंड्स या आयोनिक मालिक्यूल्स इहे ॿई नाला तव्हां उन्हनि खे ॾेई आयोनिक मालिक्यूल्स छा खे जिन मालिक्यूलन जे अंदरि एटमनि जे मथां पॉज़िटिव ऐं नेगेटिव चार्ज अपियर थे उन्हनि मालिक्यूलनि खे आयोनिक मालिक्यूल चइबो या अहिड़ा मालिक्यूल जिन आयोनिक बांड मौजूदु हुजे या अहिड़ा कम्पाउंड जिन में आयोनिक बांड उनन मालिक्यूलन के या कंपाउंड के आयोनिक मालिक्यूल या आयोनिक कम्पाउंड चब मोस्टली यो जो बांड है वो मेटल और नॉन मेटल के बिच में आ मेटल जो अस वटड़ो मिसाल है सोडियम सोडियम एक मेटल आने का बाद में नॉन मेटल में असो मिसाल है क्लोरीन क्लोरीन क्लोरीनो नॉन मेटल आ गसियस स्टेट आने की सोडियम वे इलेक्ट्रॉन्स इलेवन इलेक्ट्रॉन्स हों सोडियम बाद में क्लोरीन वट जलॉन्स उहे हूंदा आहिनि हिन वटि सत्रहं हाणे क्लोरीन छा कंदो आहे आइटम स्माल आहे साइज़ में हिन वटि आउटर मोस शेल में हिकिड़ो इलेक्ट्रॉन मौजूदु हूंदो आहे हिन वटि आउटर मोस शेल में हाणे ॾिसंदासीं त हिनजे पहिरें शेल में घणा इलेक्ट्रॉन फुल थींदा आहिनि पहिरें शेल में ॿ ॿिए शेल में अठ ऐं आख़िरी आख़िरी शेल में हिकु इलेक्ट्रॉन आहे हीउ कोशिशि कंदो आहे त हीउ जेको आहे आख़िरी आख़िरी इलेक्ट्रॉन पियो आहे न इहो रिमूव करे छॾियां त जीअं आख़िरी जेका ॿी लाइन बचे थी मूं वटि वेलेंसी या एटम्स जे अंदरि जेके इलेक्ट्रॉन्स बचनि था आख़िरी आख़िरी शैल में उहे अठ बचनि था त मां अठे ग्रुप में वञी सघां थो स्टेबल थी सघां थो हिकिड़े इलेक्ट्रॉन खे खारिज करण सां ऐं हिन में ॾिसंदासीं असां त पहिरें शै में ॿ इलेक्ट्रॉन फुल कयो ॿिए शैल में अठ ॾह फुल थी विया ऐं टे शैल में सत अथसि चए थो हिकिड़ो कंहिंखां मिली वञे इलेक्ट्रॉन त मां आख़िरी शै फुल करे अठ नंबर करे ऐं अठे ग्रुप में स्टेबल थी वञा त इन करे इहे कोशिशि कंदो इलेक्ट्रॉन आइटम खे ट्रांसफर करे ॾींदो आहे हीअ इलेक्ट्रॉन हिन खे ॾींदो त सोडियम ते कहिड़ी चार्ज अची वेंदी प्लस उन बाद में हिन वटि घणा बचंदा ट्रांसफर करण ट्रांसफर करण शेल में अठ इलेक्ट्रॉन बचंदा अठ इलेक्ट्रॉन जीअं जी आउटर मोशल में बचसि त इहे आइटम थी वियो स्टेबल हाणे हुन बाद में जीअं ई इलेक्ट्रॉन हिन में पहुतो त हिन ते चार्ज अची वेंदी असेप्टर आइटम आहे ऐं असेप्टर ते नेगेटिव चार्ज अची वेंदी आहे हाणे हिन जो जेको आउटर मोस्ट शेल आहे छा त सत पिया में घणा थी वेंदा पहिरें शेल में ॿ शेल में अठ टे में सत पिया हुयसि हिकड़ो ॿियो मिली वियसि अठ त यानी हीउ बि आइटम जेको आहे उहो स्टेबल थी वियो उन बाद में जॾहिं हाणे सो, सो, सोडियम हिन इलेक्ट्रॉन ॾिनो हिन इलेक्ट्रॉन वरितो त हिन ॿिन्ही जे दौरान जेको केमिकल रिएक्शन में कंपाउंड कंपाउंड सोडियम क्लोराइड जंहिंखे असां चवंदा आहियूं पॉज़िटिव नैगेटिव चार्ज वारो आयोनिक कंपाउंड ठही वियो हिन कंपाउंड नालो छा सोडियम क्लोराइड हीउ सोडियम क्लोराइड आहे हीउ सोडियम क्लोराइड ठही वियो सोडियम क्लोराइड छा आहे आयोनिक कंपाउंड आहे छो लिखी आयासीं न त जिन मालिक्यूलन में आयोनिक बांड मौजूदु हुजे उन्हनि जे आयोनिक मालिक्यूल चइबो आहे त इहे बि हेट्रोएटामिक मालिक्यूल आहे मुख़्तलिफ़ आइटमनि वारो मालिक्यूल आहे जंहिंजे मथां पॉज़िटिव नेगेटिव चार्ज अपेर थी थिए हिन ॿिन्ही जे विच में जेको आहे उहो कहिड़े क़िस्म जो फोर्स मौजूदु हूंदो मथे डिस्कस कयो आहे इलेक्ट्रोस्टेटिक फोर्स मौजूदु हूंदो आहे जेको चार्जिस जे विच में अपेअर थींदो आहे त जीअं सोडियम छा आहे सोडियम मेटल आहे जेके बि एस बिलॉग सां तालुक़ु रखंदा आहिनि इहे छा हूंदा आहिनि मेटल्स क्लोरीन जेको आहे इहो नॉन मेटल आहे छाकाणि त हीउ पी बिलाग सां तालुक़ु रखनि था यह नॉन मेटल है हे क्लोरीन ही मेटल है पा मिक्स आयोनिक बड़्ड तैयार थी दिस इज ऑल अबाउट द आयोनिक बड़ एंड इट्स टाइप्स लेक्चर नंबर वन थैंक्स